नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। भगवान शास्तायात दक्वसिबें न्हापां सादर वन्दना। चम्पावती स्मृति मेडिटेसन प्रोग्रामय् सहभागी जुयाबिज्यानाच्वंपिं सकल श्रद्धावान झी उपासक उपासिकापिं, भगवान शास्तां देशना यानाबिज्याःगु अतिकं महत्त्वपूर्णगु धर्म उपदेश श्रवणया लागि छलपोलपिं सकलें थ्व जुम मार्फत साःसम्बन्ध जुयाबिज्यानाच्वंगु जुल। थौं नं झीगु थ्व धार्मिक कार्यक्रमय् धर्मया विषयलय् झीसं छलफल यायेत्यनागु झी थ्व अभिधर्मया विषयलय् हे थौं नं झी छलफल याये धकाः बिचाः याना। छाय् धकाः धायेबलय् भगवान बुद्धया मुख्य धर्म धकाः धयागु हे अभिधर्म खः। गु थ्व अभिधर्मया विषयलय् आचार्य बुद्धघोष भन्तेनं गुकथं परिभाषा बियातःगु दु ले धायेबलय्, सुनां अभिधर्म मसी, व थें तुं हे अभिधर्मया अध्ययन दइ मखु, व व्यक्तिं नं भगवान बुद्धया धर्मयात मेपिनिगु धर्म धकाः नाला काइ। मेपिनिगु धर्मयात भगवान बुद्धया धर्म धकाः नाला काइ। सुइत? अभिधर्मया ज्ञान मदुम्हय्सित। अय्जुयाः भगवान शास्तां झीत कनाबिज्याःगु धर्म बांलाक सीका थुइका बुझे याना कायेत थ्व अभिधर्मया ज्ञान तसकं हे महत्त्वपूर्ण जू। अय्जुयाः झी थ्व अभिधर्मया खँ कनेबलय् गम्भीर जूसां नं गु सहनशीलता दय्काः बांलाक न्यनादी धइगु नं मतिइ तयाच्वना। अभिधर्म छकः न्यनाः निकः न्यनाः थुइगु ला मखु। न्यने नं माः, किताब नं स्वयेमाः, अध्ययन नं यायेमाः, धर्म छलफल नं यायेमाः। अय् याना याना वन धाःसा अले बिस्तार बिस्तारं थुया वइ। वास्तवय् थ्व अभिधर्मय् अन्तर्गत जुयाच्वंगु धर्म कारणत स्वयेबलय् फुक्क धइथें हे झीगु प्रायोगिक जीवनय् न्ह्याबलें घटनाक्रम कथं गु थ्व जुयाच्वनीगु पति का। हरेक क्षण क्षणय् गु घटना जुयाच्वनीगु खः, व फुक्क अभिधर्मय् दुगु कारणा अनुसारं हे जुयाच्वनी का। अय्जुयाः थ्व भतिचा अध्ययन याना वने धुन ला, सिया थुया वल ला तसकं इन्ट्रेस्ट जुया वइ का। छाय्धाःसा व फुक्क हे थःगु जीवन नाप स्वापू जुयाच्वं, घटना जुयाच्वंगु कारणं यानाः। म्हिगः झी छगू प्रवेश जुइगु कथं लुमंका कि थ्व अभिधर्म ग्रन्थकथं न्हय्गू दःसां नं मुख्य कारणा ला प्यंगू हे दु। गु व प्यंगू कारणयात छु परमार्थ धर्म धकाः धाइ धकाः। परमार्थ धर्म प्यंगू दु। व प्यंगू परमार्थ धर्म छु? चित्त परमार्थ, चैतसिक परमार्थ, रूप परमार्थ, अले निब्बान परमार्थ। थ्व परमार्थ धर्म का। समूह कथं अलग अलग तयेबलय् प्यंगू जुल। अय्जुयाः परमार्थ धर्म धकाः धइगु छु ले धायेबलय् गुगु धर्मतय् विभाजन यायां यायां टुक्रा याया याया टुक्रा याये मफु अवस्थाय् थ्यनीबलय् उकियात परम अर्थ दु जुयाः उकियात परमार्थ धर्म धकाः धाःगु जुल। आः व छु ले? चित्त धइगु नं छगू परमार्थ, चित्तय् उत्पन्न जुइगु गु विचारधारा खः, उकियात नं परमार्थ धर्म धाइ। गथें तुं हे गु थ्व रूप धर्मता खः, व नं परमार्थ खः। थ्व स्वंगूनिं नं तरे जुयावनीगु चित्त, चैतसिक, रूप धइगु थ्व स्वंगू परमार्थ धर्म अलग दुगुयात निर्वाण परमार्थ धर्म धकाः धाइ। अय्सा परमार्थ धर्म प्यंगू दु का। आः प्यंगू मध्ये नं दक्वसिबें न्हापांयागु परमार्थ धर्म छु ले धायेबलय् चित्त परमार्थ। ला? चित्त परमार्थ, हँ? आः थ्व चित्त परमार्थ विषयलय् जिं आः म्हिगः प्रश्न कथं कुशल चित्त व लोकोत्तर चित्तया बारे न्यं जुल। तर आः जिं थौं बिचाः याना छु ले धायेबलय् व निगू विषयलय् जक धयाः बांलाक थुइ मखु। अय्जुयाः गु चित्त परमार्थय् दुगु न्ह्यःनिसें झीपिं बिस्तारं वनेल धकाः बिचाः याना। आः गुलि तक झीसं याये माःगु उलि याना वने का। ज्यू ला? पुरा हे झी थ्व चित्त परमार्थ विषयलय् झीपिं बिस्तारं वनी का। क्वचाय्क मज्यू? ज्यू भन्ते। ज्यू कि मज्यू? ज्यू भन्ते। ज्यू ला? ज्यू। अय्जुया। ज्यू। आः दक्वसिबें न्हापां थ्व चित्त परमार्थय् झीपिं दुहां वनेत न्हापां चित्त धइगु छु खः धकाः नि झी थुइके का। ला? चित्त धइगु छु? चित्तया स्वभाव छु खः? गथे खः धकाः व नि थुइकी। आः चित्तयात भगवान बुद्धं विभिन्न तरिकां परिभाषा बियातःगु दु का। छगू छु ले धायेबलय् आरम्मणं विजाननं लक्खणं चित्तं, चित्तयात परिभाषा बियातःगु गथे ले? चित्तया ज्या, चित्तया स्वभाव वा चित्तया लक्षण छु ले धायेबलय् आरम्मणं विजाननं, आरम्मणयात सीका कायेगु, आरम्मणयात म्हसीका कायेगु लक्षणयात हे छु धाइ? चित्त धाइ का। अय्सा चित्तया ज्या छु ले धायेबलय् आरम्मणयात विजानन यायेगु स्वभाव। चित्तया लक्षण छु ले? आरम्मणयात म्हसीका कायेगु स्वभाव। इगु ज्या उलि हे का। अले आरम्मण धइगु छु ले धकाः धायेबलय् गुगु झीत थ्व मिखा न्हाय्पं न्हाय् म्हुतु शरीरयात बाहिरं सम्बन्ध जुइगुपतियात आरम्मण धाइ। आरम्मण नं धाइ, आलम्बन नं धाइ। निगू शब्द नं छ्यलातःगु दु। छगू आरम्मण, मेगु छगू आलम्बन। निगू नं शब्द व हे खः। अले चित्तं आरम्मण याइगु, ला चित्तं विजानन याइगुपति छुकियात धायेबलय् बाहिरं दुगु आरम्मणयात। छु आरम्मण ले? मिखायात वइगु रूप, अय्सा रूप धइगु आरम्मण का। ला? शब्द धइगु आरम्मण का। गन्ध सुगन्ध धइगु आरम्मण का। न्हाय्त वइगु सुगन्ध धइगु आरम्मण, ला? अथे तुं म्हुतुइत वइगु रस, शरीरत वइगु स्पर्श, चित्तत वइगु धर्मता। थ्व छु, थ्व फुक्कं छु आरम्मण। आः चित्तया ज्या छु ले धकाः धायेबलय् व आरम्मणयात विजानन याइगु स्वभाव। रूपयात विजानन याइगु, शब्दयात विजानन याइगु, अनं लिपा गन्ध सुगन्धयात विजानन याइगु, अनं लिपा रसयात विजानन याइगु, स्पर्श थ्व धर्मतायात विजानन, विजानन धइगु छु सीका कायेगु, म्हसीका कायेगु धइगु अर्थ। अय्सा चित्तयात परिभाषा ब्यूगु उकथं हे आरम्मणं विजाननं लक्खणं। ला आरम्मणयात विजानन यायेगु लक्षण वा स्वभावयात हे छु धाइ? चित्त धकाः धाइ। थ्व चित्तयात यक्व नां दु का। चित्त धाइ, मनो धाइ, विज्ञान धकाः धाइ, नाना प्रकारया शब्दत छ्यलातःगु दु। चित्तयात नां यक्व दु। अथवा झीसं आः यक्व झी बुद्ध धर्मय् बाखं कनेबलय् वा किताबय् यक्व प्रचलित जुयाच्वंगु शब्दत थ्व हे का। गन मन धकाः दइ, गन चित्त धकाः नं दइ, गन गन झी थ्व छु, विज्ञान धकाः नं छ्यलातःगु दु का। विभिन्न शब्द का। न्ह्यागु शब्दं छ्यलसां नं व धकाः आःयात थुइकेगु का। अले थ्व चित्तया स्वभाव, चित्तया स्वभाव गथे ले धायेबलय् थ्व चित्त न्ह्याबलें नं गुयागु स्वभाव जुयाच्वनी ले धायेबलय् धम्मपदय् थुइत तसकं हे महत्त्वपूर्ण कथं व्याख्या यानातःगु दु कि फन्दनं चपलं चित्तं दुरक्कं दुन्निवारयं। थ्व चित्तया स्वभाव छु ले धायेबलय् फन्दनं, फन्दनं धयागु तसकं हे चञ्चल। मन धकाः धयागु तसकं हे चञ्चल स्वभाव। गथे कि लखं थकाःम्ह न्या थें धाइ। लखय् च्वनाच्वंम्ह न्यायात लखं थकयाः जमिनय् तल ला गथे जुइ ले? व न्या उखें थुखें ला फ्याथां फ्याथां सनी। झीगु चित्त धकाः धयागु नं लखय् च्वंम्ह, लखं थकाःम्ह न्या थें जुइ। उलि तक चञ्चल जुइ का थ्व मन धकाः धयागु। वयागु स्वभाव दु। अय्‌जुयाः अभिधर्मय् थ्व चित्तया विषयलय् झीसं गम्भीर रूपं अध्ययन याना वने न्ह्यः थ्व चित्तया स्वभाव थुइके। छाय्‌धाःसा व चित्त अभिधर्मय् नाना प्रकार कथं विभाजन यानातःगु दु। व झी लिपा हे छलफल याये। आःयात झी थुइके चित्तया स्वभाव छु ले, तसकं हे चञ्चल स्वभाव। व थें तुं हे तसकं तापाक वनेगु स्वभाव। थ्व चित्तयात पने फुम्ह सुं हे मरु। थ्व विश्वय् दक्वसिबय् फास्टं वने फुगु छुं नं वस्तु दत धाःसा व चित्त हे का। आः तक चित्त थें ब्वाँय् वने फुगु थ्व संसारय् छुं हे मरुनि। साइन्टिस्टतय्‌सं नाना प्रकारया आविष्कार याये धुंकल ब्वाँय् वनेगु पति, तर थ्व चित्त थें ब्वाँय् वने फुगु, चित्त थें आरम्भं काः वने फुगु थ्व संसारय् आः तक छुं हे मरु का। वया स्वभाव दु का ला। अनं लिपा थ्व चित्तयात भगवान बुद्धं धम्मपदय् दक्वसिबय् न्हापांयागु गाथालय् नं व्याख्या याना बिज्याःगु दु का। गय् यानाः व्याख्या याःगु दु ले धायेबलय्, मनो पुब्बंगमा धम्मा, चित्तयात परिभाषा ब्यूगु का। छु धाःगु ले? मनो पुब्बंगमा धम्मा। अन चित्तयात शब्द छ्यलातःगु छु? मनो, मनो धकाः। अले मनया स्वभाव गथे ले धकाः धायेबलय् फुक्क धर्मयात पूर्वांगमन जुइगु हे मन। यदि अर्थ छु ले, न्ह्यागु ज्यायात नं, न्ह्यागु धर्मतायात नं दक्वसिबय् न्हापां वनीम्ह, ब्वाँय् वनीम्ह, न्ह्यःने च्वनीम्ह, प्रमुख जुयाः वनीम्ह, मुख्यम्ह जुयाः वनीम्ह सु ले धायेबलय् मन। मनो पुब्बंगमा धम्मा। ला, फुक्क धर्मतायात मनय् पूर्वांगमन जुइ। मनय् न्ह्यब्वाइ। अनं लिपा मनो सेट्ठा। थ्व मन लोकय् गुलि नं दुगु धर्मता खः, चिजबिज दःसा फुक्क चिजबिज मध्ये नं, फुक्क धर्मता मध्ये नं दक्वसिबय् सर्वश्रेष्ठ छु ले? मन। मन थ्व लोकय् दक्वसिबय् सर्वश्रेष्ठ। अर्थ जक निं बीगा। अनं लिपा मनोमया, मनोमया। यदि छु ले थ्व संसारय् फुक्क हे मनं हे निर्माण याइ, मनं हे दय्की। छपिन्त व मथूसा छगू उदाहरण बी कि सायद थ्व धर्म उपदेश न्यनाच्वंपिं बिचय् इन्जिनियरपिं नं दयेफु जुइ। गुम्ह इन्जिनियरं ततःधंगु बिल्डिङ निर्माण याये न्ह्यः वसपोलं दक्वसिबय् न्हापां व जमिनय् वा व थासय् अपाय्धंगु तःधंगु बिल्डिङ निर्माण याये न्ह्यः दक्वसिबय् न्हापां व बिल्डिङ निर्माण जुइ गन धायेबलय् व इन्जिनियरया मनय्, मनय् निं व बिल्डिङ निर्माण जुइ। व मनय् वा चित्तय् व बिल्डिङ निर्माण जुयाः अनं लिपा व भ्वंतय् वइ। भ्वंतय् वइगु हे मनय् निर्माण जूगु बिल्डिङ का। अथे मखुसा कम्प्युटरय् वइ का। कम्प्युटरय् वःगु गुगु व बिल्डिङ खः, वा भ्वंतय् वःगु व बिल्डिङ दक्वसिबय् न्हापां निर्माण जुइगु गन ले धायेबलय् मनय् का। मनय् निर्माण जुइ धुंकाः तिनि भ्वंतय् वइ वा कम्प्युटरय् वइ। अले कम्प्युटरय् वये धुंकूगु व गुगु बिल्डिङया व गुगु छेँया नक्सा खः। अले तिनि व नक्सा प्रिन्ट आउट जुयाः पिहां वयाः अले व अनुसारं झीसं निर्माण याइ। धायेबलय् अपाय्धंगु बिल्डिङ, छेँ भवन दक्वसिबय् न्हापां निर्माण जुइगु थाय् गन ले धकाः धायेबलय् व इन्जिनियरया मनय्। अय्सा आः छगू उदाहरण कना थुइकि, बिल्डिङ दक्वसिबय् न्हापां निर्माण जुइगु गन? मनय्। छेँ निर्माण जुइगु दक्वसिबय् न्हापां गन? मनय्। मन्दिर निर्माण जुइगु दक्वसिबय् न्हापां गन? मनय्। विहार निर्माण जुइगु दक्वसिबय् न्हापां गन? मनय्। छपिंगु भान्साय् सामान थथे तयेमाः, अथे तयेमाः, दराज थन तयेमाः, फल्नु थन तयेमाः, अन तयेमाः धइगु निर्माण जुइगु गन? मनय्। क्वथाय् विभिन्न तरिकां झीसं बांलाके, फल्नु थासय् खाटा तयेगु, फल्नु थासय् दराज तयेगु, फल्नु थासय् सोफा तयेगु आदि कथं व फुक्क निर्माण जुइगु गन? दक्वसिबय् न्हापां मनय्। अय्सा थ्व बाहिर लोकय् गुलि नं थ्व निर्मित जुयाच्वंगु खः, गुलि नं थ्व निर्माण जुयाच्वंगु खः, थ्व फुक्कं दक्वसिबय् न्हापां गन निर्माण जुइ? मनय्। अय्जुयाः भगवान बुद्धं कना बिज्यात थ्व लोक धइगु चले जुयाच्वंगु हे छुकिया आधारय् धायेबलय् चित्तया आधारय् चले जुयाच्वंगु। लोक चले जुयाच्वंगु छुकिया आधारय्? चित्तया आधारय् चले जुयाच्वंगु। विश्व ब्रह्माण्ड थ्व चले जुयाच्वंगु छु ले? चित्तया आधारय् चले जुयाच्वंगु। संसार थ्व फुक्क बने जुयाच्वंगु छु? चित्तया आधारय् बने जुयाच्वंगु। ला, अनं लिपा बिस्तारं वनी कि थ्व विश्व ब्रह्माण्ड धकाः धायेबलय् छु ले धायेबलय् थ्व 31गू भुवन। 31गू भुवन गुगु थ्व चले जुयाच्वंगु, थ्व भवचक्र गुगु रीत कथं चले जुयाच्वंगु, संसार बने जुयाच्वंगु छुकिया आधारय् धायेबलय् चित्तया आधारय्। मेमेगु नं यक्व कारण दु। आः थ्व चित्तया बारे कनागु जुयाः थ्व चित्तयात फोकस यानाः जक कनागु। मेमेगु नं साधक दु थ्व संसार चले जुइत। आः झी थ्व चित्तया छगू आधार जक कायेका। छाय्धाःसा पञ्चनियाम धर्मय् थ्व लोक गुगु चले जुइत न्यागू कारण उके क्यनातःगु दु। उतु नियाम, बीज नियाम, चित्त नियाम, कम्म नियाम, धम्म नियाम न्यागू दु। उकेत नियाम धर्म धाइ। छु धर्म धाइ? नियाम धर्म। ला, उतु नियाम, उतु धकाः धइगु ऋतु, ऋतु फरक जुइगु। बीज नियाम धइगु गुलि नं थ्व सागत खः वा सिमांनिसें कयाः गुलि नं बीजत दु, व फुक्कं उके लाः वनी। झी गुलि नं थ्व नयेगु पति खाना खिनात फुक्कं बीज नियामया आधारय् दयावइ। अनं लिपा कम्म नियाम धकाः थ्व संसार चले जुयाच्वंगु छु ले? कर्मया कारणं नं जुइका। अनं लिपा धर्म नियामया अनुसारं नं जुइका। ला थ्व संसारया धर्म नियाम कथं चले जुइगु पतिं हे गुगु पटिसमुत्पादया व्याख्या वइका। अविज्जा पच्चया संखारा, संखार पच्चया विज्ञान, विज्ञान पच्चया नाम रूपं धकाः गु थ्व धर्मतय् कथं यानाः थ्व संसार चले जुयाच्वंगु धकाः पटिसमुत्पादय् क्यनीका। चतुरार्य सत्य क्यनीका। त्रिलक्षणय् वइ थ्व फुक्क हे धर्म नियाम कथं चले जुइका। आः व छखे ति झीत माःगु छु चित्तया विषयलय्। भगवान बुद्धं कना बिज्यात कि थ्व लोक चले जुयाच्वंगु, लोक प्रवृत्ति जुयाच्वंगु, लोक धकाः न्ह्यानाच्वंगु, थ्व भवचक्र धकाः गुगु थ्व जन्म काकां मृत्यु जुजुं थ्व फुक्क वनाच्वं छुकिया आधारय् धायेबलय् चित्तया आधारय्। चित्तया आधारय् थ्व चले जुयाच्वं। अय्‌जा गुगु चित्तं नियतीति लोको धकाः धाइ। अय् धकाः धाःगु छु, थ्व लोकयात न्ह्याका वनाच्वंगु हे, थ्व लोकयात प्रवर्तन याना वनाच्वंगु हे, थ्व लोकयात अटुट रूपं चले यानाच्वंगु छुकिया आधारय्, चित्तया आधारय्। थ्व हे चित्तया आधारं हे 31गू भुवन निर्णय जुइ का। 31गू भुवन धकाः धाल ला स्यू ला, प्यंगू दुर्गति, मनुष्य लोक, खुगू देवलोक, 16गू रूप ब्रह्मलोक, अन प्यंगू अरूप ब्रह्मलोक। थ्व गुगु, थ्व 31गू भुवन प्राणीपिं वा सत्त्वपिं मृत्यु पश्चात गुगु लोकय् वनाः जन्म काःवनी धकाः धइगु निर्णय जुइ छु ले, थ्व हे चित्तया आधारय्। अय्‌जा संसारया बारे थुइकेत, भवचक्रया बारे थुइकेत, थ्व लोक उत्पत्ति जुइगु स्वभाव, लोक प्रवर्तन जुइगु स्वभाव, लोक अन्त जुइगु स्वभाव, थ्व फुक्क थुइके फु, छुकिया आधारं ला, चित्तया आधार। अय्‌जा अभिधर्म कथं थ्व चित्तया विषयलय् झीसं यदि गम्भीर रूपं थुइके फत धाःसा, थ्व गुगु थ्व शरीर, शरीरय् झीगु निगू दु, हला। छगू छु ले नाम धर्म, छगू रूप धर्म, हला। रूप धर्मया बारे झी लिपा खँ ल्हाये। नामया धर्म कने, थ्व नाम धर्मय् दु कि थ्व चित्त चेतसिक धकाः निगू नं सम्बन्ध जुयाच्वनी। अय्‌जा थ्व चित्त थ्व संसारय् स्वये फु, विश्व ब्रह्माण्डय् स्वये फु, 31गू भुवनय् फुक्कं थुइके फु। थ्व चित्त जक झीसं बांलाक थुइके फत ला, म्हसीके फत ला, संसारय् स्वये फु। अय्‌जा थ्व हे चित्तया आधारं हे नरक लोकय् वनी। थ्व हे चित्तया आधारं हे प्रेत लोकय् प्रेत जुयाः जन्म काःवनी। थ्व हे चित्तया आधारय् हे तिर्यक लोकय् पशु पक्षी जुयाः जन्म काःवनी। थ्व हे चित्तया आधारय् असुर लोकय् गुगु थ्व राक्षसपिं जुयाः, अमनुष्यपिं जुयाः जन्म काःवनी। धायेबलय् प्यंगू दुर्गति वनाः जन्म काःवनीगु छुकिया आधारय्, चित्तया आधारय्। अनं लिपा मनू धाय्‌काः जन्म काःम्ह व्यक्ति मृत्यु पश्चात हाकनं हाकनं मनुष्य लोकय् मनू धाय्‌काः जन्म कायेत भाग्य चूला वइगु नं थ्व हे चित्तया आधारय्। अनं लिपा थ्व मनू, मनू धकाः धाःम्ह व्यक्ति मृत्यु जुयावने धुंकाः देवलोक खुगू दु, चातुर्महाराजिक देवलोकनिसें कयाः परनिम्मितवसवर्ती तक गुगु थ्व खुगू देवलोकय् हे गुगु देवलोकय् वनाः जन्म काःवनी धकाः निर्णय जुइगु छुकिं ले, थ्व हे चित्तया आधार। अनं लिपा गुगु रूपावच ब्रह्मलोक 16गू दु। व रूपावच ब्रह्मलोक 16गुलय् गुगु लोकय् वनाः जन्म काःवनी धकाः निर्णय जुइगु नं थ्व हे चित्तया आधारय्। अनं लिपा अरूप ब्रह्मलोक प्यंगू दु। व अरूप ब्रह्मलोक प्यंगुलिइ गुके वनाः जन्म काःवनी धइगु निर्णय जुइगु नं थ्व हे चित्तया आधार। अय्‌सा आःयात छोटकरीं थुइका बिज्याहुँ। चित्तया आधारं हे पशु जुइ। पशु जुइम्ह नं थ्व हे चित्तया आधारय्, मनू जुइम्ह नं थ्व हे चित्तया आधारय्, द्यः जुइगु नं थ्व हे चित्तया आधारय्, वथें तुं ब्रह्म जुइगु नं थ्व हे चित्तया आधारय्, नरक लोकय् वनीगु नं थ्व हे चित्तया आधारय्। अय्‌सा चित्तया विषयलय् झीसं बांलाक थुइके माः। थ्व संसार बने जुयाच्वंगु, संसार चले जुयाच्वंगु, संसार प्रवृत्ति जुयाच्वंगु छुकिया आधारय्, चित्तया आधारय्। आः थ्व अभिधर्मय् दुगु चित्तय् दुहां वने न्ह्यः छपिन्त ला छोटकरीं कने। थ्व चित्त ला निगू स्वंगूया चित्त जिं कने का। दकिसे न्हापां गुगु थ्व संसारय् दक्वसिबय् न्हापां उत्पन्न जुइगु अवस्थाय्, झी सत्त्व प्राणी उत्पन्न जुइगु अवस्थाय् दया वइगु चित्त दु का, मन। व चित्तयात छु धाइ ले धायेबलय् प्रतिसन्धि चित्त का। अभिधर्मय् झी दुहां वने धुंकाः दनि, थ्व नं अभिधर्मय् वइ छु। जन्म जुइसाय् दक्वसिबय् न्हापां उत्पन्न जुइगु चित्तयात छु चित्त धाइ? प्रतिसन्धि चित्त। प्रतिसन्धि चित्त। अनं लिपा थ्व जूनि अन्तिम अवस्थाय् उत्पन्न जुइगु चित्तयात चुति चित्त धाइ का। चित्त निगू सिल का, निगू वल हिं। छगू चित्त छु ले? जन्म जुइगु अवस्थाय् उत्पन्न जुइगु चित्त, उकियात छु धाइ? प्रतिसन्धि चित्त। प्रति धइगु हाकनं, सन्धि धइगु ज्वरे जू। हाकनं ज्वरे जूगु चित्तयात प्रतिसन्धि चित्त धाइ। अले थ्व जूनि अन्तिम अवस्थाय्, सीत्यइगु अन्तिम अवस्थाय् उत्पन्न जुइगु चित्तयात छु धाइ? चुति चित्त। चुति चित्त। चुति धइगु छु? चुत जुयावनेगु, मरयावनेगु, फुनावनेगु, विनाश जुयावनेगु धइगु। चुत, चुत, चुत जुइगु धइगु का। पालि भाषां चुति चित्त धाइ, संस्कृतकरणय् ला च्युति चित्त धाइ। च्युति, च्युति, च्युति धइगु छु? चुत जुयावनेगु। अय्सा थुगु जूनि चुत जुयाः मेगु लोकय् वनेगु अवस्थाय्, अन्तिम अवस्थाय् सीत्यइबलय् उत्पन्न जुइगु चित्तयात छु धाइ? चुति चित्त। निगू चित्त वल का हिं। छगू चित्त छु? प्रतिसन्धि चित्त। छगू चित्त छु ले? चुति चित्त। थ्व जूनि दक्वसिबय् न्हापांयागु चित्त प्रतिसन्धि चित्त जुल। थ्व जूनि अन्तिम चित्तयात चुति चित्त धाइ। अले प्रतिसन्धिनिसें कयाः चुत जुइबलय् तक, सीबलय् तक थ्व गुगु थ्व झीपिं जीविका हनाच्वं धाइ नि, 1 वर्षनिसें 50 वर्ष तक का। ला 1 वर्षनिसें 50 वर्ष तक झीपिं म्वाः धाये। मांया गर्भय् जन्म जूगु अवस्थाय् उत्पन्न जूगु चित्त प्रतिसन्धि चित्त जुल। अनंनिसें अटुट रूपं झीपिं न्ह्याना वना वं गन 50 वर्ष दुबलय् सीत्यःबलय् अन चुति चित्त उत्पन्न जुल धायेबलय् मांया गर्भनिसें 50 वर्ष सीत्यःगु अवस्थाय् तक थ्व बिचय्या चित्त दु का। थ्व बिचय्या चित्तयात छु चित्त धाइ ले? भवाङ्ग चित्त धकाः धाइ। छु चित्त? भवाङ्ग चित्त। भवाङ्ग चित्त धकाः धयागु छु ले? अतीतं वःगु, अतीतया गुगु कुशल अकुशलया विपाक कथं पारय् जूगु चित्त का। भवाङ्ग चित्त धकाः धयागु छु? अतीतया कुशल अकुशलया विपाक कथं प्राप्त जूगु चित्त का। अले प्रतिसन्धिनिसें कयाः चुति चित्त तक लगातारं अटुट रूपं गुगु थ्व चित्त परम्परा न्ह्यानावनी, व चित्त परम्परा न्ह्यानावनी वयात हे भवाङ्ग चित्त धाइ का। आःयात थुइकि झीगु जिन्दगी धकाः धयागु मेगु छुं हे मखु। जिन्दगी धकाः धयागु छु ले? खालि चित्त परम्परा जक हे का। चित्त उत्पन्न जुल, थिति जुल, भंग जुल। चित्त उत्पन्न जुल, थिति जुल, भंग जुल। चित्त उत्पन्न जुल, थिति जुल, भंग जुल। धायेबलय् ला मांया गर्भनिसें 50 वर्ष तक जि म्वानाच्वं धयागु अर्थ छु ले? थ्व जिन्दगी बिते जुयावनाच्वं धयागु छु ले? थ्व जिन्दगी न्ह्यावनाच्वं धयागु छु ले? खालि चित्त परम्परा जक जुयाच्वं। चित्त उत्पन्न जुल, थिति जुल, भंग जुल। चित्त उत्पन्न जुल, थिति जुल, भंग जुल। धायेबलय् जिन्दगीयात छगू अर्थ, न्हू अर्थ कथं बी माल। जिन्दगी धयागु छु खः धकाः धाःसा, जिन्दगी धकाः धयागु चित्त परम्परा जक हे खः। मेगु छुं हे मखु। मेगु छुं हे मखु। अय् जिन्दगी धयागु चित्त परम्परा खःसा, जिन्दगीया विषयलय्, थ्व जीवितया विषयलय् ला पूर्ण रूपं सीका थुइका कायेत छु याये माल? थ्व चित्तया विषयलय् सुनां थ्व चित्तया बारे अध्ययन याये फइ, उइत जिन्दगीया बारे थुइ। जिन्दगी धइगु छु खः? जीवित धइगु छु खः? व थें तुं हे थ्व संसार धइगु छु खः? मृत्यु लिपा गन वनी? मृत्यु लिपा छु जुइ? थ्व संसारय् गुयागु तरिकां रिकथं चले जुयाच्वंगु, थ्व फुक्कं सीकेत छु माल? चित्तया बारे थुइके माल। गबलय् तक वं चित्तया विषयलय् थुइ मखु, उबलय् तक थ्व संसारया बारे थुइ मखु, लोकया बारे थुइ मखु, थ्व विश्व ब्रह्माण्डया बारे थुइ मखु, थ्व भवचक्रया बारे थुइ मखु, व थें तुं हे थःगु जिन्दगीया बारे थुइ मखु। अय्‌जुया थःगु जिन्दगीया मूल स्वभाव, जिन्दगीया लक्षण थुइकेत, संसारया बारे थुइकेत, भवचक्रया बारे थुइकेत, थ्व विश्व ब्रह्माण्डया बारे थुइकेत मुख्य माःगु छु ले? थ्व थःगु शरीरया दुने थ्व सुलाच्वंगु थ्व चित्तया बारे थुइकेगु। छाय् संसार बने जुयाच्वंगु हे चित्तया आधार। मनोमया धइगु अर्थ वय्। मनं फुक्क निर्माण यानातःगु। आः व छपिन्त छगू उदाहरण ब्यू छु धाःसा, थौं थ्व धर्म उपदेश न्यना बिज्यायेत थ्व जुम गु थ्व अन्तर्जाल कथं चले जुइपति छपिन्सं छगू गु पुचः कथं दय्‌कातये बिज्यात छु चम्पावती स्मृति मेडिटेसन प्रोग्राम धकाः। आः थ्व मेडिटेसन प्रोग्रामय् छपिं ग्वःम्ह सहभागी जुयाच्वंगु दु जुइ। थ्व प्रोग्रामय् सहभागी जुइत थन छ्वयाहःम्ह सु ले? थ्व थासय् छ्वयाहःम्ह सु? चित्त। चित्त। मनं छ्वयाहः, मनं। मनं हुँ धाल ला वनेमाल का। अय्‌जुया मन धकाः धइगु प्रमुख का। ला मनं हे फुक्कं बने जुइ। थौं प्रोग्राम बने याःगु छु मनया आधार। प्रोग्राम चले जुइ छु मनया आधार। ला जि थन धर्म उपदेश कनेत गु थ्व बिज्याःगु छु ले, जिगु चित्तं जितः धाःगु कारण। यदि जि धाल धाःसा थ्व प्रोग्रामय् वनाः छुं ज्या मवः व धकाः थ्व सुनां मनं जितः अथे धाल धाःसा थौं जि थ्व बाखं कनेत थ्यनी मखु। वा जिं थ्व धर्म उपदेश कनाच्वंपति यदि छपिंगु मनं थौं म्वाल, मेगु हे ज्या दु, थथे ज्या दु, अथे ज्या दु, थथे वनेमाः, अथे वनेमाः धकाः चित्तं धाल धाःसा, ला, छु जुइ? थौं थ्व धर्म देशना छपिं थ्यनी मखु। आः छगू पाखें थुइके, ला, जि अभिधर्मय् थ्व चित्तया विषयलय् व्याख्या याये न्ह्यः मनया स्वभाव, मनया लक्षण व नं थुइके। अले मेगु छगू झीसं थुइके माःगु छु ले धायेबलय् थ्व चित्तया बारे झीसं बांलाक थुइके मफु कारणं यानाः, मनया विषयलय् झीत ज्ञान मदु कारणं यानाः झीत छु जुयाच्वन धकाः धाःसा झीपिं चित्तया दास जुयाच्वन। सुया दास जुयाच्वन? दास धयागु छु? च्यः, च्यः। चित्तया च्यः जुयाच्वन झीपिं। वास्तवय् धात्थें छु ले धकाः धाःसा झीपिं चित्तया दास हे खः। चित्तं छु छु धाल, व हे यायेमाःपिं। चित्तं छु मागे यात, व हे पुरे यानाबीपिं। छाय्? चित्तया स्वभाव मस्यू जुया। चित्त गय् गुयाम्ह धकाः स्यू मस्यू, गुया गुया चित्त दु का धकाः स्यू मस्यू। लोभ चित्त दु, द्वेष चित्त दु, मोह चित्त दु मस्यू। कामावचर चित्त दु, रूपावचर चित्त दु, हला, अरूपावचर चित्त, लोकुत्तर चित्त, थ्व चित्त बारे छुं नं मस्यू। आः जि उकेत मवइनि, तर उयागु चित्त बारे छुं नं मस्यू। अले चित्तं झीत छु छु, चित्त धकाः धइम्ह हाकिम का झी। अले हाकिम रूपी चित्तं झीत आदेश बी, हला, आदेश बी का, थथे या, अथे या। चित्तं छु धाइ? चित्तं दँ धाःसा झी दनेमाल का। चित्तं हुँ धाःसा वनेमाल का। चित्तं फितु धाःसा फितेमाल का। चित्तं द्यँ धाःसा द्यनेमाल का। ला, न धाःसा नयेमाल का। त्वँ धाःसा त्वनेमाल का। ला, नाना प्रकारं झीसं गुलि नं थ्व व्यावहारिक लोकय् चाय्‌कं मचाय्‌कं झीसं गुलि नं ज्या यानाच्वं छु ले, चित्तया नोकर जुयाः ज्या यानाच्वं। चित्तया च्यः जुयाः ज्या यानाच्वं। अय्‌जुया चित्तया च्यः जुयाच्वंगु, नोकर जुयाच्वंगु, दास जुयाच्वंगु, व दास भावं मुक्त मजूतले झीपिं थ्व संसार दुःखं तरे जुइ हे मखु। गबलय् तक चित्तया दास जुयाच्वने, गबलय् तक चित्तया नोकर जुयाच्वने, च्यः जुयाच्वने, थ्व संसार दुःखं तरे जुइ हे मखु। थुल झीपिं गुयापिं झीगु थ्व सुथय् दनबलय् निसें बहनी द्यंबलय् तक गुलि नं झीसं ज्या यानाच्वंगु खः, गुलि नं झीसं एक्टिभ कथं यानाच्वंगु खः, क्रियाकारी यानाच्वंगु खः, फुक्क हे चित्तया आदेश कथं ज्या जुयाच्वंगु खः। सुयागु आदेश कथं नं मखु, चित्तया आदेश कथं ज्या चले जुयाच्वंगु। ला, आः भतिचा अझ थ्व थुइके कि चित्तं झीत गुया गुया तरिका आदेश बी धकाः धायेबलय् चित्तं छु धाइ? थ्व मिखा, न्हाय्पं, न्हाय्, म्हुतु, शरीर, थ्व न्यागू इन्द्रिय फुक्क हे चले याइम्ह। मिखा धइगु नं रूप हे खः, न्हाय्पं धइगु नं रूप हे खः, न्हाय् धइगु नं रूप हे खः, म्हुतु धइगु नं रूप हे खः, थ्व शरीर धइगु नं रूप हे खः। थ्व रूपयात ला थः याकःचा बिचाः यानाः ज्या याये फुपति मखु। थ्व ला, थ्व शरीरय् इन्द्रिय दःसां नं थःम्हं याकःचा बिचाः यानाः ज्या याये मफु। अले ज्या याकीम्ह सु ले? ज्या याकीम्ह छम्ह दु का। सुनां ज्या याकी ले धायेबलय् उकिया प्रमुख मिखायात नं ज्या याकीम्ह, न्हाय्पंयात नं ज्या याकीम्ह, न्हाय्‌यात नं ज्या याकीम्ह, व थें तुं म्हुतुयात नं ज्या याकीम्ह, शरीरयात नं ज्या याकीम्ह, उकिया मुख्यम्ह हाकिम, मालिक हे सु ले धायेबलय् मन। थ्व ला मनं का छि, फुक्क हे थ्व ज्या चले याकीम्ह मन का। अय्‌जुयाः मिखा, न्हाय्पं, न्हाय्, म्हुतु, शरीर धइगु तःधंगु वस्तु हे मखु का। मेन ला सु? मन, मन। मनं का थ्व फुक्क ह्यान्डल यानाच्वं। परिचालन यानाच्वं फुक्क हे मनं का। शरीरय् गुलि नं अंग प्रत्यंग दु खः, फुक्क परिचालन यानाच्वंम्ह सु ले? मन वा चित्त, चित्तं परिचालन यानाच्वं का। मनं धाल धाःसा, का रूप स्व, रूप स्वये माल धाःसा, अले मिखां रूप स्वइ का। का शब्द न्यने माल धाःसा, शब्द न्यनी का। का गन्ध सुगन्ध काये माल धाःसा काइ का। का रस काये माल धाःसा काइ का। स्पर्श माल धाःसा काइ का। आदेश बीम्ह सु? मन हे खः, चित्त, चित्त का। थ्व ला व थें तुं हे आः मनं धाइ का, छु धाइ का? जितः फल्नु रूप स्वये माल धाइ का। फल्नु रूप स्वये माल। फल्नु रूप स्वये माल धकाः मनं धाइबलय् व रूप आः मालमाला वने माल का। गन दु मस्यू का। दुथाय् तक वनाः व रूप माया वनी का। व रूप स्वयेत, व रूप नापलायेत, व रूप नाप खँ ल्हायेत, व रूप नाप च्वनेत चित्तं आदेश बी धुंकल, व रूप माः। थ्व मिखायात बाबांलाः रूप स्वये माः धाइम्ह सु? चित्त का। थ्व न्हाय्पंयात बाबांलाः शब्द न्यने माः धाइम्ह सु? चित्त का। थ्व न्हाय्‌यात गन्ध सुगन्ध बाबांलाः माः धकाः मागय् याइम्ह सु? चित्त का। व थें तुं थ्व शरीरयात बाबांलाः स्पर्श माः धाइम्ह सु? चित्त का। चित्तं मागय् याइ। अले व माग पूरा यायेत सुथंनिसें बहनी तक लिमलाः फमलाः छि ज्या यानाच्वंगु हे छु ले? चित्तया नोकर जुयाः, चित्तया दास जुयाः, चित्तया च्यः जुयाः वं धाःधाः पूरा यायेत झीपिं थुलिमछि ज्या यानाच्वंपिं। व्यापार यानाच्वंगु, ध्यबा कमाय् यानाच्वंगु, थःगु देशयात त्वःताः, मांबौपिन्त त्वःताः, ला, थःगु जाति, थःगु संस्कृति हरेकयात त्वःताः उलिमछि तापाक विदेशय् तकं वनेमाःगु छाय् ले? थ्व हे चित्तं छ्वःगु। ध्यबा कमाय् यायेत वनेमाः धाःम्ह सु? थ्व हे चित्त। विदेशय् वने धाःम्ह सु? थ्व हे चित्त। मेगु फुक्क नाना कारण दु, तर व फुक्क कारण दय्‌कीम्ह चित्त। अय्‌जुयाः थौं थ्व धर्म उपदेश न्यना बिनाच्वं, छपिं विदेशय् थ्यनाच्वं हे छाय्? छपिं व आम चित्तं आदेश ब्यूगु कारणं यानाः। धायेबलय् ला झीपिं जन्मनिसें मृत्यु तक आखः ब्वनु, आखः ब्वनु टाइमय् आखः ब्वनेमाःगु, ज्या यायेबलय् ज्या यायेमाःगु, ब्याहा यायेमाःगु, मचाखाचा दय्‌केमाःगु, श्रीमान श्रीमकथं च्वनेमाःगु, व थें तुं हे अनं लिपा ध्यबा कमाय् यायेत, व्यापार यायेत, नाना प्रकार यायेत जिन्दगीभरि गुलि नं झीसं थ्व ज्या चले यानाच्वंगु खः, थ्व फुक्क छुकिया आधारय्, चित्तया आधारय् ज्या जुयाच्वन। मेगु छुकिया आधारय् मखु, चित्तया आधारय् ज्या जुयाच्वं। जन्मनिसें मृत्यु तक। छोटकरीं कल, जन्म जूगु अवस्थाय् उत्पन्न जूगु चित्त छु धाःगु? प्रतिसन्धि चित्त। सी तइबलय् उत्पन्न जूगु चित्त छु? छुति चित्त। बिचय् गुलि नं थ्व ज्या चले यानावनीगु चित्त छु ले? भवाङ्ग चित्त। उकियात प्रवृत्ति चित्त धकाः धाइ, प्रवृत्ति विपाक नं धाइ, कर्मया हिसाबं प्रवृत्ति विपाक नं धाइ। धायेबलय् कर्मया हिसाबं प्रवृत्ति विपाक जुल व। जन्मनिसें मृत्यु तक गुलि नं झीसं सुख दुःख हनीगु फुक्क व उकी प्रवृत्ति विपाक नं जुल। चित्तया हिसाबं छु ले? भवाङ्ग चित्तं फुक्कं ज्या चले यानावनी। धायेबलय् संसार बने जुयाच्वंगु, विश्व ब्रह्माण्ड बने जुयाच्वंगु, जिन्दगी निर्माण जुयाच्वंगु, जिन्दगी चले जुयाच्वंगु थ्व छुकिया आधारय् ले? चित्तया आधारय्। चित्तया बारे जक झीसं कना वंसा यक्व हे कने फु। अय्‌जुया चित्तया दास भावं मुक्त जुइत, चित्तया च्‍यः जुयाच्‍वंगु उलि मुक्त जुइत छु याये माल? थ्व चित्तया बारे थुइके माल। चित्तयात थुइके फुम्ह, चित्तयात म्हसीके फुम्ह जक हे चित्तया दास भावं मुक्त जुइ फइ। भगवान बुद्ध धइम्ह चित्तया दास भावं मुक्त जूम्ह। अरहन्त धकाः धइपिं गुयापिं ले? चित्तया दास भावं मुक्त जूपिं। लोकोत्तर धकाः धइगु हे व थासय् थ्यनीपिं। लोकोत्तर धइगु अर्थ हे छु ले? थ्व लोकय् दुगु चित्तत खः, गु थ्व चित्त खः, कामावचर, रूपावचर, अरूप थुकिं मुक्त जुयावनीगु। मेपिं फुक्क हे लोकोत्तर मार्गफलय् मथ्यंपिं मेपिं गुलि नं दुपिं खः, इपिं फुक्क हे चित्तया दास जुयाच्वंपिं। चित्तया दास जुयाच्वंपिं। आः थ्व चित्तया दास जुल ला, चित्तया नोकर जुल ला छु जुइ ले धकाः धायेबलय् छपिं छगू उदाहरण कने का, हें? बाखं छगू कने, भगवान बुद्धं थ्व चित्तया स्वभाव गथे खः धकाः कना बिज्यात कि जंगलय् छम्ह माकः दु। व माकः तसकं हे चञ्चल का। माकः धइपिं चञ्चल जुइ हे जुइ, हँ? पलख नं सुम्क च्वनी मखु का। छुं छगू सामान दःसां व सामान उखें थुखें यानाः टुक्रा टुक्रा यानाः छ्वइ का। धायेबलय् माकःया स्वभाव छु ले? चञ्चल स्वभाव। स्थिर मजू, संयमित मजू, संवर भाव मरु, माकःया स्वभाव। अले व माकः जंगलय् उखें थुखें चाचा चाचा इला, तसकं नये पित्यात ला। नये पित्याबलय् छगू सिमा मेगु सिमाय् स्वःबलय् वं छु खन धायेबलय् मेगु सिमाय् तःधंगु हाप्वः थें खन का। हाप्वः थें खंबलय् व माकःया तसकं लय्ताल, ओहो, थुलिमछि चाचा इला वयेधुन थौं तसकं नये पित्याल का। आः प्वाः जाय्क कस्ति नये दत धकाः। हाप्वः खंबलय् ला कस्ति नये दत, कस्ति नये दत धकाः साप लय्तायाः वं छु यात। थुकथं सिमा, उकथं अन सिमाय् हाप्वः दु धकाः व बिचाः यानाः तिंग न्हुयाः उकथं सिमाय् वन। वनाः व हाप्वःयात छ्यं वन, ज्वं वन। हाप्वः धकाः ज्वं वंबलय् अन हाप्वः मखु का। छु ले धकाः धायेबलय् अन झी सिमा वइपति थाकुरा का। व सिमा वइगु थाकुरा बिस्तारं वं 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 जम्मा जुयाः प्वः थें जुयाच्वन का। धायेबलय् व थाकुरा, थाकुरा धइगु छु गम थें न्याउ, सिमा वइगु गम। अले गुगु व मूर्खम्ह माकलं ला गुगु व कस्ति धकाः बिचाः, हाप्वः धकाः बिचाः यानाः ल्हाः तःवंबलय् ल्हाः तासय् जुल। जव ल्हाः तल, जव ल्हाः नं तासय् जुल। खव ल्हाः तल, खव ल्हाः नं तासय् जुल। का मजिल, आः ल्हाः तासय् जुल धकाः तुचिं चुयाः थ्व लिकायेत सन। जव तुचि नं उके तासय् जुल। अनं लिपा आः जव ल्हाः, खव ल्हाः, जव तुति नं तासे जुल। आः खव तुतिं चुयाःसां नं थ्व लिकाये धकाः बिचाः यात। प्यगू नं आः तासे जुल। जव ल्हाः नं तासे जुल, खव ल्हाः नं तासे जुल, जव तुति नं तासे जुल, खव तुति नं तासे जुल का मजिल। आः न्ह्याछिनासां बचय् जुइमाल। छ्यनं चुयाःसां बचय् जुइमाल धकाः बिचाः यात। छ्यनं चुयाच्वंबलय् छ्यं नं तासे जुल। अब मूर्खम्ह माकःयात छु जुइ ले? बाखं न्यनाच्वंपिं धयाबिज्याहुँ। व मूर्ख माकःयात छु जुइ? आः माकः ला तासे जुल का। ल्हाः नं तासे जुइधुंकल, तुति नं तासे धुंकल। आः छ्यनं चुयाःसां बचय् जुइमाल धकाः छ्यं चूबलय् छ्यं नं तासे जुल। अय् जूबलय् व मूर्खम्ह माकः छु जुइ? व हे थाकुराय् तासे जुयाः प्राण त्वःतिन। भगवान बुद्धं नं झीत आज्ञा बिया बिज्यात कि गुपिं थ्व मनुष्य लोकय् च्वंपिं सत्त्व प्राणीपिं धइपिं हे माकः थें। झीगु चित्त धकाः धइगु माकः समान। माकः नं गथे गुगु अथें आः व कस्ति नये धकाः बिचाः यानाः वनाः छगू छगू तासे जुल थें तुं झीपिं नं छु धाइ, चित्तं आदेश बी का, रूप स्वये माल धाल, रूपय् तासे जुल। शब्द न्यने माल धाल, शब्दय् तासे जुल। गन्ध सुगन्ध माल धाल, गन्ध सुगन्धय् तासे जुल। म्हुतुइत साःगु भिंगु नके माल, साक्क भिंक ज्वरय् याना बी माल, उइत यः यः नके माल, रसरंगय् भुले जुल, रसय् भुले जुल, आसक्ति जुल, तासे जुल। थ्व शरीरत नाना प्रकारया स्पर्श माः, वस्त्र माः, तिसा माः, बांबांलाःगु थासय् फ्यतुइ माः, बांबांलाःगु खाताय् च्वने माः, लासा माः, थ्व शरीरत उयागु स्पर्श माः, व माः, थ्व माः धाल, सकतां पुरे याना बी माल। भुले जुल, तासे जुल, आसक्त जुल। गथे माकःया ल्हाः, जव ल्हाः तासे जुल, खव ल्हाः तासे जुल, जव तुति तासे जुल, खव तुति तासे जुल, अनं लिपा छ्यनं चुयाःसां नं बचय् जुइमाः धाल, छ्यं नं तासे जुल। झीपिं नं थ्व चित्तं धाधाथी जक ज्या यानाच्वंसा, मनया दास जुयाच्वंसा, मनया च्यः जुयाच्वंसा झीत छु जुइ? गथे रूपया प्रति आसक्ति जुइ तासे जुल, शब्दया प्रति आसक्ति जुइ तासे जुल, गन्ध सुगन्धया प्रति आसक्ति जुइ तासे जुल, रसया प्रति आसक्ति जुल तासे जुल, शरीरय् वइगु स्पर्शया प्रति आसक्ति जुल तासे जुल, तासे जुजुं जुजुं गथे व मूर्खम्ह माकः अन्तिमय् सिनावनेमाः थें तुं झीपिं नं अथे आरम्भने तासे जुजुं जुजुं, आरम्भने भुले जुजुं जुजुं झीपिं नं थ्व संसार त्यागिना वनेमाः। अन्तिमय् ज्वनावं छुं हे मरु। अय् जुयाः भगवान बुद्धं झीत कना बिज्यात कि चित्तया दास भाव मुक्त जुइ सय्‌के। चित्तया च्यः जुयाच्वने मते। चित्तयात च्यः जुइ मखु, चित्तयात दास जुइ मखु कि चित्तयात थःगु नियन्त्रणय् तये सय्‌के। चित्तं धाधाथी थः ज्या याये मखु, थःम्हं धाःथी चित्तयात तये सय्‌के। चित्तयात नियन्त्रणय् तये सय्‌के। चित्तयात नियन्त्रणय् तयेगु खःसा छु यायेमाल? ध्यानया मार्फतं यायेमाल। ध्यानया मार्फतं चित्तयात नियन्त्रणय् तयेत ज्ञान माल। ध्यान जक च्वनाः जुया फइ मखु। ध्यानया मार्फतं यायेमाःगु खः, तर ध्यानया मार्फतं चित्तयात नियन्त्रणय् यायेत छु माल? ज्ञान माल, बुद्धि माल, प्रज्ञा माल। प्रज्ञा दय्‌केत छु यायेमाल? अभिधर्म थुइकेमाल। अभिधर्मया ज्ञान मदय्‌कं, अभिधर्मया विषयलय् झीत प्रज्ञा मदय्‌कं ध्यान जक च्वन धायेवं थ्व चित्तयात नियन्त्रण याये फइ मखु। चित्तयात थःगु वशय् तये फइ मखु। अय्‌जुयाः दक्वसिबय् न्हापां छु यायेमाल? चित्तया बारे थुइकेमाल। आः थ्व धर्म उपदेश न्यनाबिज्यानाच्वंपिं सकसिनं ति व ज्या, थ्व ज्या दु, फुक्क ज्या दु, कमाय् यायेगु ज्या दु, व्यापार यायेगु ज्या दु, मां बौ जुयाः काय् म्ह्याय्‌पिन्त यायेमाःगु ज्या दु, काय् म्ह्याय्‌पिं जुयाः थः मां बौपिन्त यायेगु ज्या दु, माजु जुयाः थः भौपिन्त सकसित ज्या यायेमाःगु दु, भौ जुयाः थः माजु बाजुपिन्त यायेमाःगु ज्या दु। थ्व फुक्क ज्या यायेगु नाप नापं व फुक्कं ज्या यायेमाः, व्यावहारिकय् च्वने लायेक ज्या मयाकं जुइ हे मखु। व फुक्कं ज्या याये माः। तर व ज्या यायेगु नाप नापं थ्व चित्तयात नं म्हसीकेगु ज्या या। चित्तयात नं थःगु नियन्त्रणय् तये फयेगु ज्या याये माल। दक्वसिबय् तःधंगु ज्या हे थ्व। धिबा कमाय् यायेगु तःधंगु ज्या मखु संसारया लागि। जग्गा जमिन दय्केगु, छेँ बुँ दय्केगु तःधंगु ज्या मखु। व न्ह्याक्व ज्या याःसां नं छु म्वाना च्वंतले त ग्वाहालि वइगु ज्या खः। ततःधंगु दरबार थें न्ह्यागु महल दय्का च्वंसां नं म्वाना च्वंतले त छ्यलेत ज्यू। करोडौं, अरबौं, खरबौं धिबा कमाय् याःसां नं म्वाना च्वंतले त छ्यलेत ज्यू। धिबा धकाः धइगु म्वाना च्वनेत छ्यलेत जूगु पति। सिनावने धुंकाः ज्याखलय् मजू। धिबा नं ज्याखलय् मजू। हँ? लुँ हिरा मोती नं ज्याखलय् मजू। जिन्दगीभरि चःति हाय्काः कमाय् यानातःगु गुलि नं धनधान्य सम्पत्ति दु खः, व छुं हे ज्याखलय् मजू। ज्या वइ गबलय् तक? मसानय् घाटय् मथ्यंतले का। म्वाना च्वंतले त ज्याखलय् दु। अझ नं ठीक हे, म्वाना च्वंतले नं गुबलय् थ्व फुक्क धिबाया ज्या वइ धइगु हे, धन सम्पत्तिया ज्या वइ धइगु हे, जग्गा जमिनया ज्या वइ गबलय् तक? निरोगी जुया च्वंतले जक। गबलय् तक? निरोगी जुया च्वंतले, बल्लां च्वंतले जक थ्व फुक्कं ज्या चले जुइ। यदि बिरामी जुयाः लासाय् थल्ल परे जुइ माल धाःसा, बिरामी जुयाः हस्पिटलय् अक्सिजनया आधारय् म्वाये मालीगु अवस्था थ्यनीबलय्, वासःया भरय् म्वाये फुगु अवस्था थ्यनीबलय् धिबा चले याये फइ कि मफइ थःम्हं? धिबाया ज्या वइ कि मवइ थःत? जग्गा जमिनया ज्या वइ कि मवइ? धन सम्पत्तिया ज्या वइ कि मवइ? छेँ बुँ उलिमछि दु, उकिं ज्या वइ कि मवइ? छुं हे ज्या वइ मखु। अन्तिमय् सी तयेबलय् तक नं ज्या वइ छु ले? आमय् छःपिन्सं गु व चित्तयात गु सच्चित्त परियोदपनं धाःगु थें तुं थःगु चित्तयात गय् यानाः वृद्धि यानातःगु खः, चित्तयात गय् यानाः सम्हाले यानातःगु खः, चित्तयात थःम्हं गुकथं छ्यलाच्वंगु खः, व हे अन्तिम अवस्थाय् सी तयेबलय् व हे चित्तं हे ग्वाहालि याः वइ का। सी तयेबलय् उत्पन्न जुइगु चित्त धइगु छु? सी तयेबलय् उत्पन्न जुइगु चित्त छु? चुति चित्त, चुति चित्त। जन्म जुइबलय् दक्वसिबय् न्हापां उत्पन्न जुइगु चित्त छु? प्रतिसन्धि चित्त, चुति चित्त। व चुति चित्तय्, व चुति चित्त भिं जुल धाःसा, चुति चित्तय् बांलात धाःसा व सुगतिगामी जुइ। व चित्त मभिन धाःसा दुर्गति वनी। अय्सा दुर्गति व सुगति धइगु निर्णय छुकिं ले? चुति चित्त। दुर्गति निर्णय याइगु नं, सुगति निर्णय याइगु नं, रूप ब्रह्मलोक निर्णय याइगु नं, अरूप ब्रह्मलोक निर्णय याइगु छुकिं? चुति चित्तया आधारय्। धायेबलय् फुक्क हे छु? चित्तया खेल। संसार धकाः धइगु चित्तया खेल, जिन्दगी धकाः धइगु चित्तया खेल। फुक्क हे चित्तं ज्या यानाच्वं। अय्जुयाः थ्व चित्तया बारे विस्तृत रूपं झीसं सीका थुइका वनेगु खःसा अभिधर्मया ज्ञान यायेमाः। सूत्रया आधारं जक बाखं न्यनाः थ्व चित्तया बारे, आः थ्व फुक्क छःपिन्त जिं बाखं कनाच्वनागु छु ले धायेबलय् सूत्रया आधारं कनागु। चित्त धइगु चञ्चल खः। चित्त धकाः धइगु माकः थें न्ह्याःम्ह खः। चित्त धकाः धइगु गुगु लखं थकाःम्ह न्या थें खः। थ्व फुक्कं छु? सूत्रया आधारं थ्व बाखं कनाच्वनागु, व्यावहारिक कथं थ्व बाखं कनाच्वनागु। तर व्यावहारिक कथं जक बाखं न्यनाः, सूत्रया आधारं जक बाखं न्यनाः थ्व चित्तया बारे गुबलें थुइके फइ मखु। थ्व चित्तया बारे थुइकेत छुके वनेमाल? अभिधर्मय् दुने दुहां वनेमानि का। अभिधर्मय् दुने दुहां मवंकं थ्व चित्त थुइके मखु। आः झी बिस्तारं अभिधर्मय् थौं प्रवेश जक जुइका। थ्व चित्तय् आः झी प्रवेश जुइका। गुगु अभिधर्मय् भगवान बुद्धं चित्त धकाः धइगु छगू जक दु धकाः कना बिज्यात। जिं म्हिगः नं कना नि। चित्त धइगु छगू खः, तर चित्तं ज्या याइगु तरिका, चित्तया स्वभाव तरिका, चित्तया लक्षण तरिका, थ्व चित्त गुलि तक दु ले, 89 वटा दु धकाः विभाजन यानातःगु दु। चित्त ला वास्तवय् छगू हे खः, तर ज्याया अनुसारं, थाय् अनुसारं, अवस्था अनुसारं, भूमि अनुसारं ला विभिन्न तरिकां थुकियात विभाजन यानातल। व विभाजन यानातःगु अनुसारं 89 वटा, अथवा विस्तृत रूपमा धाल 121 वटा दु। आः लुमंका तये बिज्याहुँ, आः बिस्तारं झी अभिधर्म धर्मदेशनाय् झी आः दुहां वने का। छगू चित्त गुलि दु? 89 वटा। आः धाये सय्‌के माल। चित्त गुलि दु? व नं धाये सय्‌के, चित्त धइगु छगू खः, तर नाना प्रकारं विभाजन यानाबलय् 89 वटा दु धाये। अले विस्तृत रूपमा व्याख्या याबलय् अझ 121 वटा दु धाये। आः स्वंगू धाये सल। चित्त ग्वःगु दु धकाः धाःसा जवाफ स्वंगू तरिकां दु। चित्त ग्वःगु दु, चित्त छगू दु धाःसां नं मिले जू, चित्त 89 वटा दु धाःसां नं मिले जू, चित्त 121 वटा दु धाःसां नं मिले जू। स्वंगू नं जवाफ मिले जू। हैं? तर आःयात झी आः अभिधर्मय् गुगु थ्व व्याख्या याना वनेमाःगु जुया आःयात लुमंकादी, चित्त छगू मखु, चित्त 121 वटा नं मखु। आःयात लुमंके छु ले, चित्त 89 वटा दु धकाः दच्छि च्वंगु तरिकां झी आः व्याख्या याना वने। जू हे? दच्छि च्वंगु हे, छगू नं मखु, 121 नं मखु, दच्छि। चित्त ग्वःगु दु, 89 वटा दु। आः थ्व 89 वटा चित्तयात भगवान शास्तां चतुर्भूमिककथं, भूमिकथं विभाजन यानातःगु दु। भूमिकथं। हँ? थ्व संसार 31गू भुवनयात भूमिकथं प्यंगू तरिकां विभाजन यानातःगु दु। छगू छु ले धकाः धायेबलय् आः लुमंका छगू छगू हे, आः चित्त विभाजन याना हे आः। छगू छु ले कामावचर चित्त। दोस्रो रूपावचर चित्त। तेस्रो अरूपावचर चित्त। चौथ लोकोत्तर चित्त। का, प्यछि प्रकार भूमिया हिसाबं प्यछि प्रकार चित्त वल। का, कामावचर चित्त, रूपावचर चित्त, अरूपावचर चित्त, लोकोत्तर चित्त। छगू हे चित्त ला विभिन्न स्वरूपं ला विभाजन याना वनेबलय् भूमिकथं विभाजन यायेबलय् आः प्यंगू तरिका वल। का संख्या नं तया हे। छगू कामावचर चित्त। कामावचर चित्त ला गुलि? 54 वटा। च्वये माःपिं च्वःसां ज्यू, याकनं याकनं च्वया बिज्याहुँ ला। थ्व एकदमै महत्त्वपूर्ण जुइ। आः झी थ्व विस्तारं थुकिया विषयलय् झी कना वनी। कामावचर चित्त 54 वटा, रूपावचर चित्त 15, अरूपावचर चित्त 12, लोकोत्तर चित्त 8। जम्मा टोटल यायेबलय् गुलि? 89 वटा दु। ला। आः थुकियात नं झी थ्व निगू थौं झी निगू खँ ल्हाये। चतुर्भूमिक चित्त व चतुर्भूमिक धर्म धकाः दु का। बांलाक न्यना बिज्याहुँ है थ्व शब्द। छु थौं थ्व छगू जक हे कने झी। ला थ्व याकनं याकनं कना वना थुइ नं मखु थ्व। एकदम बिस्तारं वनेमाः। ला थ्व दक्वसिया नापं संख्या हिसाबं नं थुइके, अले लिपा उके दुने च्वंगु पतिं झी व्याख्या याना वने। छु निगू दु। छगू छु ले चतुर्भूमिक चित्त। चतुर्भूमिक चित्त, छगू छु ले चतुर्भूमिक धर्म। निगू दु ला, थु ला। चतुर्भूमिक चित्त हिसाबं कामावचर, रूपावचर, अरूपावचर, लोकोत्तर। ला, भूमि हिसाबं कामावचर 54 वटा, रूपावचर 15 वटा, अरूपावचर 12 वटा, लोकोत्तर 8 वटा। चित्तयात भूमिकथं विभाजन यात। तर चतुर्भूमिक धर्म धकाः धाल ला मेगु हे वइ का। चतुर्भूमिक धर्मय् वल ला थ्व कामावचरय् छु छु वइ ले धकाः धायेबलय् कामावचर चित्त 54 वटा नं व धर्मय् दुहां वं, कामावचर धर्मय् दु का। अनं लिपा चैतसिक 12 वटा नं थ्व कामावचरय् धर्मय् दुने दु का। अनं रूप 28 वटा नं थ्व कामावचर धर्मय् दु का। अय्सा कामावचर धर्म धकाः धायेबलय् छु छु लाः व? चित्त, चैतसिक, रूप, थुके गु दु नि, कामावचर चित्त ला, चित्त काण्डय् प्यंगू दु, कामावचर, रूपावचर, अरूपावचर, लोकोत्तर धकाः। ला, रूपावचर, अरूपावचर, लोकोत्तर छखे तये धुन ला, कामावचर धर्म धकाः धाइपट्टि, ला, कामावचर धर्म धकाः धाइबलय् थ्व दु वइ, छु छु वइ? कामावचर 54 चित्त नं दु, अनं लिपा चैतसिक 52 वटा नं दु, अनं लिपा रूप 28 वटा दु। थ्व फुक्क हे छु? कामावचर धर्म। थ्व छाय् दुछिकातः धकाः जिं लिपा कने। आइत थ्व निं दुछिके कि कामावचर धर्म। थुकी कामावचर चित्त व कथं भूमि जुल। कामावचर चित्त 54 वटा जुल। कामावचर धर्मय् 30 दु। कामावचर चित्त नं दु, चैतसिक नं दु, रूप धर्म नं दु। थ्व निं हो। एना विभाजन थुइके। आइत। अनं लिपा रूपावचर भूमि दु चित्त गुलि? 15 वटा। अले गुकी व धर्मता कथं कायेबलय्, चतुर्भूमिक धर्म कथं, रूपावचर धर्म कथं कायेबलय् छु ले धायेबलय् रूपावचर चित्त 15 वटा नं उके दु। रूपावचर चित्त नापं उत्पन्न जुइगु चैतसिक धर्म नं उके दु। हँ? ज्या थ्व चैतसिक न्ह्याबलें चित्त नापं हे सम्बन्ध जुयाच्वनी। कामावचर चित्तयात कामावचर कथं हे चैतसिक सम्बन्ध जुइ। रूपावचर चित्तयात रूपावचर चैतसिकं हे सम्बन्ध जुइ। अनं लिपा अरूपावचर चित्त कथं 12 वटा दु। अले अरूपावचर धर्म धकाः धइ छु ले? अरूपावचर चित्त 12 वटा व अरूपावचर चित्त नापं उत्पन्न जू चैतसिक धर्म है। आ धर्म धकाः लुमंकी असोत करें छु ले धायेबलय् चित्त नापं व चित्त नापं उत्पन्न जुइगु चैतसिक धाः। होला, थुकी चित्त जक धाल, थुकी धर्म धाल। अय्‌जुया धर्म नापं न्ह्याबलें नं स्वापू जुइ छु ले? चैतसिक हे जुइ। आ चैतसिक छु खः धकाः नं प्रश्न वइ। चित्तय् उत्पन्न जुइगु विचार। उकियात चित्ताङ्ग नं धाइ, चित्तया अङ्ग। हैं, आइत उलि थुइका बिज्याहुँ। अनं लिपा लोकोत्तर। लोकोत्तर चित्त आठ वटा दु। विस्तृत रूपमा 40 वटा दु, व लिपा खँ ल्हाये झी। आइत लोकोत्तर चित्त आठ वटा दु। अले लोकोत्तर धर्म धकाः धाःसा छु जुइ ले धायेबलय् लोकोत्तर धर्मय् लोकोत्तर चित्त आठ वटा नं दु छाय्। अले लोकोत्तर चित्त नाप उत्पन्न जुइगु चैतसिक नं दु छाय्। अनं लिपा निर्वाण नं दु छाय्। अय्‌सा लोकोत्तर धर्म धकाः धाःसा छु? लोकोत्तर चित्त धकाः धाःसा च्यागू जुल। मार्ग चित्त प्यगू, फल चित्त प्यगू जुल। चित्तया कथं काल। लोकोत्तर धर्म धकाः काःसा छु ले? लोकोत्तर चित्त आठ वटा नं दु। लोकोत्तर चित्त आठ नाप उत्पन्न जुइगु चैतसिक नं दु। अले मेगु छगू छु? निर्वाण। छु दु? निर्वाण नं दु का। का आः झी दक्वसिबय् न्हापांयागु पति अभिधर्म कथं काइ। चतुर्भूमिक चित्त व चतुर्भूमिक धर्म। थ्व हे निता स्यनागु का। थौं माःगु लुमंका तयेमाःगु उलि जक हे का छु। चतुर्भूमिक चित्त, चतुर्भूमिक धर्म। चतुर्भूमिक चित्त छु छु ले? कामावचर, रूपावचर, अरूपावचर, लोकोत्तर। संख्या कथं छु ले? कामावचर 54 वटा, रूपावचर 15 वटा, अरूपावचर 12 वटा, लोकोत्तर आठ वटा। ल, उखे छु दु? धर्म, चतुर्भूमिक धर्म। आ, कामावचर नाप छु छु वइ, रूपावचर नाप छु छु वइ, अरूपावचर नाप छु छु वइ, लोकोत्तर नाप छु छु वइ, लुमंका तया बिज्याहुँ। च्वये माःसां च्वये तया बिज्याहुँ। अनं लिपा भगवान बुद्धं थ्व चतुर्भूमिकयात अझ मेगु निगू तरिकां नं विभाजन यात। थौं उलि जक कनेगु जिं। थ्व गु 89 वटा चित्तयात चतुर्भूमिकं विभाजन यात। अले थ्व चतुर्भूमिकयात नं अझ निगू तरिकां विभाजन यात। गय् यानाः विभाजन याःगु दु ले धायेबलय् छगू छु धकाः विभाजन ले, धकाः धायेबलय् पर्यापन्न धर्म शब्द लुमंका तिनि। पर्यापन्न धर्म छगू जुल, अपर्यापन्न धर्म छगू छु, पर्यापन्न धर्म छगू, अपर्यापन्न धर्म। अथे नं मखुसा लौकिक धर्म, अनं लिपा छु लोकोत्तर धर्म, धर्म धकाः नं थिल। अथे मखुसा हाकनं चित्तयात विभाजन याना, लौकिक चित्त, लोकोत्तर चित्त। छु ला? थ्व 89 वटा चित्तयात हाकनं विभाजन छु, पर्यापन्न धर्म धकाः छगू विभाजन यात, अपर्यापन्न धर्म धकाः नं छगू विभाजन यात। अथे नं मखुसा लौकिक चित्त धकाः नं विभाजन यात, लोकोत्तर चित्त धकाः नं निगू विभाजन जुल। अनं लिपा लौकिक चित्त धकाः धयागु छु ले धायेबलय् सम्पूर्ण लोक नाप आश्रित जुयाः, लोक नाप सम्बन्ध जुयाः उत्पन्न जुइगु चित्तयात छु धाइ? लौकिक चित्त धाइ। लौकिक, हँ? लौकिकयात विसन्धि यायेबलय् छु लोक इक, इक धइगु प्रत्यय का। इकया अर्थ छु ले धकाः धायेबलय् सम्बन्ध जू धइगु अर्थ का। ला, सम्बन्ध जू, इक धइगु का अर्थ ला। नागरिक धकाः धाल छु, नागरिक, नागरिक धइगु, नगर धइगु छु ले? नगर धइगु शहर धाइ का। शहरयात नगर धाइ का। नागरिक धाल, नगर इक नागरिक। अय् धइगु अर्थ छु ले? नगरय् च्वनीम्ह धाःगु। शहरय् च्वनीम्ह मनूयात छु धाइ? नागरिक। व थें तुं हे लोक नाप सम्बन्ध जुयाच्वनीम्ह व्यक्ति, लोकय् तासय् जुयाः, लोकय् भुलय् जुयाः, लोकय् आसक्ति जुयाः च्वनीम्ह व्यक्तियात उत्पन्न जुइगु चित्तयात छु धाइ? लौकिक चित्त धाइ का। ला? लोकया प्रति आसक्ति जुयाः, लोकया प्रति, ला, लोकय् भुलय् जुयाः, लोकय् तासय् जुयाः च्वनीम्ह व्यक्तियात उत्पन्न जुइगु चित्तयात छु धाइ? लौकिक चित्त। आः व लोक छु ले? स्वंगू लोक दु का ला। व लोक छु दु? भूमिकथं काम लोक, रूप लोक, अरूप लोक। काम लोक, रूप लोक, अरूप, थ्व लोक का। अले लोकय् इक, थ्व लोक नाप इक जुइ, इक धइगु छु? सम्बन्ध जुइम्ह, तासय् जुइम्ह, भुलय् जुइम्ह, आसक्ति जुइम्ह, व चित्तयात छु धाइ? लोक इक, लौकिक। अले लोक छु ले? काम लोकय् तासय् जुइम्ह व्यक्तियात कामावचर चित्त उत्पन्न जुइ। रूप लोकय् तासय् जुइम्ह व्यक्तियात रूपावचर चित्त उत्पन्न जुइ। अरूप लोकय् तासय् जुयाः भुलय् जुइम्ह व्यक्तियात अरूपावचर चित्त उत्पन्न जुइ। थ्व ला स्वंगू वन ला। अनं लिपा चित्त निगू दु, लौकिक लोकोत्तर धकाः। थ्व फुक्कं लौकिक चित्त धकाः। अले लोकोत्तर चित्त धकाः धइगु छु ले धायेबलय् शब्दया अर्थ हे छु, लोक उत्तर, लोकं पार जुयावनीगु, लोकं तरे जुयावनीगु, लोकं अलग जुयावनीगु, लोकयात छखे तयावनीगु। छु लोक ले? काम लोकं तरे जुयावनीगु चित्त, रूप लोकं तरे जुयावनीगु चित्त, अरूप लोकं तरे जुयाः पार जुयावनीगु चित्त। अय्सा थ्व स्वंगू लोक ला, लौकिक चित्त, लौकिक भूमि, लौकिक थासं तरे जुयावनीगु, पार जुयावनीगु, अलग जुयावनीगु चित्तयात छु धाइ? लोकोत्तर चित्त धाइ। थ्व अलग हे चित्त का। थ्व लोक नाप सम्बन्ध हे मरु चित्त। मेगु फुक्कं लोक नाप सम्बन्ध चित्त जुल, तर लोकोत्तर चित्त धइगु लोक नाप सम्बन्ध मरु। लोक नाप सम्बन्ध हे जुइपति मखु। थ्व अलग हे पति। उकियात छु धाइ? लोकोत्तर चित्त। लोक चित्त धइगु लोकं तरे जुयावनीगु चित्त धाः। का जिं स्वयेबलय् आः थौं त थुलि हे याये ला, टाइम ला यक्व वने धुंकल। का सकसिनं साधुकार बियाबिज्याहुँ। साधु, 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 साधु। मेमेगु धर्मया विषयलय् छपिन्सं यक्व न्यनेगु अवस्था दु का। टिभी मार्फत, युट्युब मार्फत, वा बिहारय् वनाः गन गन वनाः थःत यक्व न्यनेगु दइ व धर्म उपदेश। तर थुकियागु धर्म उपदेश छपिन्सं न्यने दइ मखु का। लकडाउनया समयलय् सदुपयोग याये जूसा भतिचा झीसं गम्भीरया धर्मया विषयलय्, अभिधर्म थें विषयलय् झीसं भतिचा अध्ययन याना वन धाःसा बांलाइ। मेमेगु धर्म उपदेश थें झीत न्ह्याथाय् नं न्यने दइ। अय्‌जुया थूसां मथूसां न्यना बिज्याहुँ। ला, थूसा जिल, थूसा जिल, मथूसा झन हे ज्यू। अभिधर्मया बारे थूसा ज्यू, मथूसा झन हे ज्यू रे का। रमाइलो छगू प्रश्न दु थन। भन्ते, जिं छगू थन, चतुर्भूमिका धर्म, कामावचर निप्यंगू चित्त मखु ला? 33, 52, रूप 28 धाःगु छु मथुल। धर्म अय्‌जुया थुल सिल। कामावचर धर्म धकाः धइगु, कामावचर धकाः धइगु। थ्व गुगु दु नि झीसं दक्वसिबें न्हापां थुइकेगु। थ्व चित्तयात लेभल कथं विभाजन यानातःगु छु ले धकाः धायेबलय् गुलिं चित्त तसकं कर्कश का, छाः धारे आः झी थुइकेत जक। गुलिं चित्त एकदम छाः का, कडा का। अले गुलिं चित्त एकदम नरम का। नरम व छाःगु स्वभाव कथं थ्व लेभल यानातःगु का। कामावचर चित्त एकदम कडा, रूपावचर चित्त कामावचर चित्तस्कां नरम का। अले अरूपावचर चित्त रूपावचरस्कां नं अझ नरम का। अनं लिपा लोकोत्तर चित्त अरूपावचर चित्तस्कां नं नरम का। नरम धइगु छु मोलक, मृदु, मृदु। ला, मृदुया स्वभाव। अय्‌जुया उयागु लेभलं थ्व विभाजन यानातःगु का। अनं लिपा अले गुकी थ्व कामावचर धर्म धकाः धइपतिं छु ले धायेबलय् कामावचर चित्त 54 वटा दु नि ला। व कामावचर चित्त 54य् चैतसिक 52 वटा दु, 52 वटा धर्म सम्प्रयोग नं जुइ का। चैतसिक सम्प्रयोग जुइ नि, ओके। थ्व? हजुर, हजुर। व कन्यु बाके दनि का व। ला, चित्त नाप चैतसिक छु छु सम्प्रयोगी जुइ, छु छु विप्रयोगी जुइ धकाः व कन्यु दनि का। तर चैतसिक 52 वटा कामावचर चित्त नाप सम्बन्ध जुया हे च्वनी। अय्‌जुया व नं छु ले कामावचर धर्म का। अनं लिपा रूप धर्म का, रूप 28 वटा दु नि। ला, चतुर्महाभूत प्यंगू व उपादान रूप 24 वटा। थ्व रूप धर्म नं, रूप धर्म 28 धाःगु हे मथू का भन्ते। रूप धर्म 28 वटा। मथुया जिं मनू का। आइका व थुइके म्वाःनि। झीपिं अन मथूनि। तुनि परमार्थ धर्म, चित्त, चैतसिक, रूप, निब्बाण। थ्व प्यंगू मध्ये आः वयाच्वंगु इलय् छु ले चित्त तिनि का। चैतसिक नं मवःनि, रूप नं मवःनि। अय्‌जुया रूप 28 वटा धकाः धइगु आः छोटकरीं धाल धाःसा हि रूप 28 वटा धकाः धइगु निगू तरिकां विभाजन दु। छगू छु ले पृथ्वी, आपो, तेजो, वायो धइगु चतुर्महाभूत का। थ्व शरीरय् व न्ह्याथाय् नं दइ का। छाःगु चिज, नरम जूगु चिज पृथ्वी, जल पदार्थ का धाइनि व गुगु व छपाय् छजिया स्वभाव आपो धातु, अनं लिपा तेजो धकाः धइगु अग्नि स्वभाव, दहन याइगु, आहारयात दहन याइगु, अनं लिपा वायो धातु धकाः धइगु गुगु फय्‌या स्वभाव। व प्यंगू नाप नापं, व प्यंगू नं सम्पन्न जुयाच्वंगु मेगु रूप अझ 24 वटा दनि का। मेगु 24 वटा दनि का। वर्ण, गन्ध, रस, ओजा धाइ, मिखा, न्हाय्‌पं, न्हाय्, म्हुतु, शरीर धाइ। ला, उथें तुं हे स्त्री भाव, पुरुष भाव, मिजं जुइगु, मिसा जुइगु धकाः धाइ। मला, अनं लिपा जीवित इन्द्रिय, आहार व दु, वया रूपत यक्व दु का। आइत व म्वाःनि छित। आइत व म्वाःनि। उकिया विषयलय् छित म्वाःनि। आइत थुइके कि कामावचर धर्मय् थ्व रूप फुक्कं दुछ्याः का। 28 रूप नं दुछ्याः, चैतसिक 52 वटा नं दुछ्याः, 54 वटा रूप चित्त नं, या छु अरू, कामावचर चित्त नं दुछ्याः। आइत थ्व निगू जक थुइके नि। ध्यान यायेबलय् ध्यान यायेबलय् छु आयतनयात गय् यानाः अनुपस्सना याये धाःगु जुइ ला? धर्मयात, धर्म आयतनयात धाःगु थें। आसे नि, जिं स्वये। धर्मानुपस्सनालय् धर्मयात गय् यानाः अनुपस्सना याये धाःसा ठीक जुल ला? धर्मानुपस्सनालय् धर्मयात गय् यानाः अनुपस्सना याये धकाः धाःसा व ठीक जुल का, व न्ह्यागु नं जुल का। आः थुइके माःगु छु ले धकाः धायेबलय् धर्मानुपस्सनालय् दक्वसिबय् न्हापां छु छु दु ला? धर्मानुपस्सनालय् छु छु अन्तर्गत दु? पञ्च नीवरण दु का। हला? पञ्च नीवरण उके दुने दु का। अनं लिपा छु दु? पञ्चस्कन्ध दु का। मखु ला? न्यनाच्वनागु खः ला? पञ्च नीवरण दु, पञ्चस्कन्ध दु, मखु ला? अनं लिपा आयतन दु ला? अनं लिपा सप्त बोध्यंग दु, आर्य अष्टाङ्गिक दु, फुक्कं दु का। व फुक्कं धर्मानुपस्सनालय् दुने दु का। आः धर्मानुपस्सनालय् धर्मयात गय् यानाः अनुपस्सना यायेगु धकाः धाःगु छोटकरीं छु ले धकाः धाःसा ध्यान च्वनीबलय् झीगु चित्त सन्तानय् गुगु दयावइपति कामछन्द, कामछन्द धकाः धइगु रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्शय् भुले जुइगु स्वभाव, उकेत यय्केगु स्वभावयात कामछन्द धाइ। कामछन्द गुगु अवस्थाय् उत्पन्न जुइ, गुगु अवस्थाय् दयावइ, गुगु अवस्थाय् मदयावनी, गुगु अवस्थाय् व थिति जुयाच्वनी, व फुक्कयात स्वयेगु हे धर्मानुपस्सना। छोटकरीं जक। अनं लिपा मेगु छगू चिज फय्, अनं लिपा काम व्यापाद, व्यापाद धइगु पटिघ, अभिधर्मय् पटिघ नं धाइ, अथे मखुसा द्वेष। अथे नं मखुसा धर्मानुपस्सनालय् याइम्ह व्यक्ति नं छु धाइ ले धकाः स्वयेबलय् धायेबलय् तंयात स्वयेगु, रिस, क्रोध, द्वेष। गुया गुया अवस्थाय् थःत द्वेष उत्पन्न जुइ। छु छु कारणं यानाः थःत द्वेष उत्पन्न जुइ? रूप खनीबलय् द्वेष उत्पन्न जू ला, शब्द न्यनीबलय् द्वेष उत्पन्न जू ला, नयेत्वनीबलय् द्वेष उत्पन्न जू ला, स्पर्श वइबलय् द्वेष उत्पन्न जू ला, ध्यान च्वनीबलय् थःत वेदना वयाच्वनी, दुःख वेदना वइबलय् द्वेष वः ला, ला? फितनाच्वनीबलय् द्वेष वः ला, दनाच्वनीबलय् द्वेष वः ला, चंक्रमनाच्वनीबलय् द्वेष वः ला, ला? व द्वेषयात स्वयेगु हे धर्मानुपस्सना। थुल छोटकरीं। छोटकरीं ज्यू भन्ते, हस्। राग चित्त उत्पन्न जुल धकाः धाःसा व रागयात खंकाच्वनी, द्वेष वा तं वल धाःसा तंयात खंकाच्वनी ला, व छगू धर्मानुपस्सना। छोटकरीं। अनं लिपा पञ्चस्कन्ध दु, पञ्चस्कन्ध दु, नाम धर्म, रूप धर्म। ला, रूप धर्म उत्पन्न जुइगु स्वभाव, रूप धर्म थिति जुइगु स्वभाव, रूप धर्म विनाश जुयावने स्वभाव। रूपया स्वभाव, रूपया लक्षण, रूपया स्वभाव, रूप अनित्य दुःख अनात्म कथं स्वयेगुयात हे धर्मानुपस्सना धाइ। थुल छोटकरीं। रूप छु खः, रूपया स्वभाव छु खः, रूप गुया तरिकां उत्पन्न जुइ, रूप गन उत्पन्न जुइ, उत्पन्न जूगु रूप गुया तरिकां प्रवृत्ति जुइ, ला, उथें तुं गुया तरिकां व न्ह्यःने न्ह्यावनी, अले व रूप, ला, गुगुतं अनित्य दुःख अनात्म कथं वनी, उकियात खंकेगु सीकेगु बुझे यायेगु हे धर्मानुपस्सना। अनं लिपा नाम। नाम धकाः धाःसा छु ले? वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान। वेदना उत्पन्न जुइगु स्वभाव, वेदना झीसं अनुभव, वेदना धइगु अनुभव। गुया अनुभव ले? सुखया अनुभव, दुःखया अनुभव, उपेक्षाया अनुभव। व अनुभव यानाच्वनीबलय् अनुभवया स्वभाव, अनुभव उत्पन्न जुइगु स्वभाव, अनुभव थिति जुइगु स्वभाव, अनुभव भंग जुयावने स्वभाव। छोटकरीं धाल धाःसा वेदना वा सुख दुःख उपेक्षायात अनित्य दुःख अनात्म खंकेगु हे धर्मानुपस्सना। उथें तुं हे संज्ञा संखार विज्ञानयात नं अनित्य दुःख अनात्म कथं खंकेगु हे धर्मानुपस्सना। अनं लिपा आयतन। प्रश्नय् दुगु आयतन। आयतन धइगु छु? चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, काय, मन। थ्व आयतन क्रियाकारित्वया आयतन गुया तरिकां ज्या जुइ, ला, आयतन ला गुया तरिकां प्रवृत्ति जुइ, थ्व आयतन अनित्य दुःख अनात्म कथं स्वयेगु हे धर्मानुपस्सना। थुल ला? अनं लिपा गुकी धर्मानुपस्सना मेगु नं दु छु ले धकाः धायेबलय् छु सप्तबोध्यंग दु का। सप्तबोध्यंग धइगु सति, धम्मविचय, वीर्य, पीति, पस्सद्धि, समाधि, उपेक्षा। थ्व न्हय्गू धर्मयात खंकेगु। अनं लिपा आर्य अष्टाङ्गिक मार्ग दु कि सम्मादिट्ठि, सम्मासंकप्प, सम्मावाचा आदि कथं च्यागू दु। व च्यागू धर्मयात थःगु जीवनय् बांलाक चिलावनेगु, उथें तुं व खंकाच्वनेगु, वाचाय्काच्वनेगु, व अनुसारं थःगु जीविका चले यानावनेगु, उकियात हे धम्मानुपस्सना। थुल छोटकरी। अझ नं छोटकरी यायेगु खःसा चाहिँ धम्मानुपस्सनाले धर्मयात खंकेगु धकाः धइगु छोटकरीया छु ल धाःसा गुलि नं धर्मता दु खः, व धर्मताया यथास्वभाव। यथास्वभाव धइगु थ्व गथे खः अथे खंकेगु। झी नेवाः भाषां धाइ नि, गथे खः अथे खंकेगुयात हे धम्मानुपस्सना धाइ। अले गथे खः अथे खःयात हाकनं परिभाषा बीमाल। थ्व संसारय् गथे खः अथे धइगु छु ले? उत्पन्न जूगु फुक्क धर्म अनित्य, नित्य मजूगु, सदाकालिक मजूगु, स्थिर मजूगु धइगु थ्व लोकय् गथे खः अथे धाःगु। अनित्य धर्म न्ह्याबलें नं झीत दुःख जुइगु, सुख मरु। दुःख धइगु हे थ्व संसारय् दुगु गथे खः अथेगु धर्म का। अले दुःख जूगु कारणं यानाः थ्व संसारय् छुं हे आत्मिक कथं काये मफु का। जि, जिगु, जिगु आत्मा धकाः जुनेगु छुं हे मरु। ला, छुके मरु ले? मिखाय् नं मरु, न्हाय्पय् नं मरु, न्हाय्सय् नं मरु, म्हुतुइ नं, शरीरय् नं मरु। जि, जिगु, जिगु आत्मा धकाः जुनेगु छुं हे मरु। रूपय् नं मरु, वेदनालय् नं मरु, संज्ञालय् नं मरु, संखारय् नं मरु, विज्ञानय् नं मरु। जि, जिगु, जिगु आत्मा धकाः जुनेगु। अय्‌जुयाः छोटकरीं धाल धाःसा फुक्क धर्मताया अनित्य खः, दुःख खः, अनात्म खः धकाः खंकेगु हे छु? धम्मानुपस्सना। थुकियात हे भगवान बुद्धं छु धाः? विपस्सना धाःगु हे थ्व हे का। पूर्ण रूपं विपस्सना जुइ धइगु प्यंगू स्मृति प्रस्थानय् कायानुपस्सना, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना, धम्मानुपस्सनाले पूर्ण रूपं विपस्सना जुइ धइगु हे धम्मानुपस्सनाले। कायानुपस्सनाले जुइ मखु का। जिल? जिल भन्ते। छोटकरीं जिल भन्ते। छोटकरीं। छोटकरीं जिल। अय्‌सा आः झी पुण्यानुमोदना याये ला कि? का ज्यू का। का, अय्‌सा झी शील कयाः धर्म उपदेश न्यनाः गुलि नं ज्ञान गुण काःगु खः, थ्व फुक्क पुण्य विशेष यानाः झी दिवंगत जुयाः बिज्याःम्ह चम्पावती अजि लगायत थःथः नामं दिवंगत जुयाः बिज्याःपिं मां बौपिं, बाज्या अजिपिं, न्याति वर्गपिं सकसित नं, झीझी नामं नं परलोक जुयाः बिज्याःपिं सकसित नं थ्व पुण्य अनुमोदन या अनुमोदन जुइमा। थ्व पुण्य लाभ यानाः सकलें दुःखं तरे जुइमा, याकनं याकनं हे निर्वाण लाभ यानाः काये फयेमा धकाः आशिका यानाः मैत्री चित्त तयाः सकसिनं गाथा वाचन यानाः पुण्यानुमोदना बिज्याहुँ। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। का थौंया धर्म उपदेश याना बिज्याःपिं, उथें तुं हे थ्व ज्याझ्वः न्ह्याका बिज्याःपिं सकसित नं बुद्ध धम्म संघ धइगु त्रिरत्नया आशीर्वादं सकसित निदुःख निरोगी चिरजीवन दयेमा, आयु आरोग्य सुख शान्त प्राप्त जुइमा। याकनं याकनं भगवान बुद्धं कना बिज्याःगु अभिधर्मया ज्ञान प्राप्त यानाः थ्व दुःखमय संसारं तरे जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धकाः आशिका याना।